प्रदेश भर म बड़े धूमधाम से मनाए गिस होली के तिहार ला। बेमेतरा के कोतवाली म पुलिस जवान मन संग रंग गुलाल लगा के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह दीन होली के शुभकामना। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री और गृह मंत्री विजय शर्मा ह आज अचानक सिटी कोतवाली बेमेतरा म पहुंच के जवान मन संगे होली के मौका म गुलाल लगाइन और टीका लगा के ओमन ला होली तिहार के शुभकामना दीन। ए मौका म जवान मन अपन बीच म गृह मंत्री ला पाके बहुत खुशहाली के अनुभव करिन। गृह मंत्री ह जवान मन ला मिठाई घलो खवाइन और कहिन कि ओही मन होली जैसे तिहार के मौका म सुरक्षा प्रदान करे बर अपन घर परिवार के समय न बिता करके लोगन और समाज के रक्षा करे के जिम्मेदारी ला निभाथें। एकर सेती ओमन के मनोबल बढ़ाए बर ऐसे मेल जोल रखना जरूरी हो जाथे। एक बार सबके साथ होली से पूर्व मुलाकात हो जाए। वैसे पूरा महकमा तो होली के दूसरे दिन ही होली खेल लेता है, लेकिन ये है कि पहले ही मैंने आकर के सोचा कि सबके साथ मुलाकात तो पहली है सबसे। ये वो महकमा है जो पूरे समाज को सुरक्षा प्रदान करता है और इसलिए आवश्यक है मनोबल बना रहे, परस्पर सहयोग बना रहे, परस्पर भाव बना रहे, यह आवश्यक है। ये मौका म पुलिस अधिकारी मन घलो उप मुख्यमंत्री ला तिलक लगा के शुभकामना दीन और उनकर भविष्य के कामना करीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।